Welcome to Time News Studios. You are watching 1 PM Bulletin. अस्पतालों के बारे में मैं आपको बता दूं, जवाब हमने वफाक को दे दिया है। ये जो बोर्ड ऑफ गवर्नर्स या कुछ बना दिया गया था, मुकम्मल तौर पे उस सुप्रीम कोर्ट की जजमेंट की कॉन्ट्रडिक्शन है। तो वही हम रिक्वेस्ट करेंगे प्राइम मिनिस्टर साहब से कि लोगों की बेहतरी के लिए ये अस्पताल कैसे चल रहे हैं, हमें चलाने। इस वक्त हम खुद इनहिबिट हो गए, तलवार जो हमारे सर पे लटकी है उसकी वजह से रुक जाते हैं। जो अफसरान हमारे पास आए हैं वो इसी पॉलिसी के तहत आए हैं, और अगर कोई जाएगा तो इसी पॉलिसी के तहत जाएगा। कुछ अफसर गए भी हैं अभी, मैंने खुद भी लिखा है फेडरल गवर्नमेंट को, हमारे डिपार्टमेंट से भी लिखा है कि इन अफसरान की कुछ जो है हमें ज़रूरत है और हम इनको छोड़ नहीं सकते। क्लियर डायरेक्टिव थे सुप्रीम कोर्ट के कि इनको टेक ओवर किया जाए और ये अस्पताल वफाक चलाएगा। इंटरप्रिटेशन हो सकता है फ़र्क हो सूबे की और वफाक की, और उसी के तहत एक खूबसूरत बोर्ड बनाने की कोशिश की गई, न्यूट्रल लोगों को डालने की कोशिश की गई और सूबे से भी बोर्ड के मेम्बरान मांगे गए हैं। बशमूल सिंध पूरे पाकिस्तान में कई अफसरान ऐसे हैं जिन्होंने 10-10, 15-15 साल से वो अपनी जगह पर टिके हुए हैं और वहाँ से हिलते नहीं हैं। तो रोटेशन पॉलिसी बड़ी बेहतर रहेगी। मुझे उम्मीद है कि सूबा सिंध अपनी तजावीज़ रोटेशन पॉलिसी पर अगर देना चाहेगा तो ज़रूर देगा। सिंध जी टिनि वॾनि अस्पतालुनि जे कंट्रोल तोड़े ऑफिसर्स जी बदिली लाइ रोटेशन पॉलिसी ते वफ़ाक़ ऐं सिंध हुकूमत में इख़्तिलाफ़ खुली साम्हूं अची विया। वॾे वज़ीर जिना अस्पताल NICH ऐं NICVD खे हलाइण लाइ वफ़ाक़ तरफ़ां बोर्ड ऑफ गवर्नर्स जी जोड़जक सुप्रीम कोर्ट जे फ़ैसिले जी भञकड़ी करार ॾेई छॾी। वॾे वज़ीर मुराद अली शाह जो चवणु आहे त वज़ीर आज़म पाण मञियो हो त इस्लामाबाद में वेही अस्पतालुनि खे नथो हलाए सघिजे। अस्पतालुनि जो कंट्रोल संभालण वारो तरीक़ेकार बि पूरो नाहे थियो। रोटेशन पॉलिसी तहत कंहिं बि सूबे में कंहिं बि ऑफिसर जी मुक़ररी या बदिली वफ़ाक़ ऐं सूबाई हुकूमत जी मुशावरत सां कई वेंदी। वफ़ाक़ खे ख़त लिखी आगाह करे छॾियो त सिंध में कुझु ऑफिसर्स जी ज़रूरत आहे, उन्हनि जूं ख़िदमतूं वापसि नथियूं करे सघिजनि। गवर्नर सिंध इमरान इस्माइल जो चवणु हो त सुप्रीम कोर्ट वाज़े हुकुम ॾिनो त टिनि वॾनि अस्पतालुनि जो कंट्रोल वफ़ाक़ खे ॾिनो वञे। उन लाइ अणधुरियो बोर्ड जोड़े मेंबर्स लाइ सूबे खां बि नाला घुरिया विया। रोटेशन पॉलिसी रुगो सिंध लाइ न पर समूरे पाकिस्तान लाइ आहे। खोड़ अहिड़ा ऑफिसर्स आहिनि जेके 15 सालनि खां हिकु सूबे में टिकिया पिया आहिनि, उन्हनि पंहिंजा मामला सेट करे वरिता आहिनि। ऑफिसर्स लाइ रोटेशन पॉलिसी हतमी न आहे, उन ते नज़रसानी करे सघिजे थी त जीअं मामला सही नमूने हलनि। हेडमास्टर्स खे एहतजाज जो हक़ आहे, पर इन जो मतिलबु इहो नाहे त ॿिए हंधि वञी मसइला पैदा कनि। वॾे वज़ीर मुराद अली शाह जो चवणु आहे त हेडमास्टर्स जो एहतिराम करियूं था, पर एहतजाज कंदड़ हेडमास्टर न कमीशन जे इम्तिहान में वेहनि था ऐं न ई ड्यूटीज़ ते वञनि था। असां हेडमास्टरनि जा मसइला हल करणु घुरूं था, हू इम्तिहान ॾींदा त इनशा पास थी वेंदा। कराची ऐं हैदराबाद जी हाई कोर्ट्स इहो हुकुम नाहे ॾिनो त हेडमास्टर्स खे पको करियो। अदालत चयो त हेडमास्टर्स जी मुक़ररी कमीशन जे इम्तिहान सां थी सघे थी। IBA commission जो मुतबादल नथो थी सघे। बदकिस्मती सां पाकिस्तान में इख़लाक़ियात तबाह कई वई। अॼु करप्शन खे केरु करप्शन नथो सम्झे। सियासी हुकूमतुनि माफिया पालिया, ॾोहारियुनि जी सरपरस्ती कई वई। वफ़ाक़ी वज़ीर शिबली फराज़ इस्लामाबाद में तक़रीब खे ख़िताब कंदे चयो आहे त कानून जी हुक्मरानी क़ाइमु थियण ताईं केरु बि महफ़ूज़ न आहे। वज़ीर आज़म इमरान ख़ान जी क़यादत में मुल्क दुरुस्त रस्ते ते अची वियो आहे। हाणे करप्ट ऐं ॾोहारी टोले जो घेरो तंग थी चुको आहे। ब्रॉडशीट स्कैंडल बाबति इंक्वायरी कमीशन जी रिपोर्ट वज़ीर आज़म इमरान ख़ान खे पेश। वज़ीर आज़म रिपोर्ट काबीना इजलास में पेश करण जी हिदायत करे छॾी। ज़रियनि मूजिबि कानूनी टीम रिपोर्ट वज़ीर आज़म खे पेश कई। काबीना रिपोर्ट जो जाइज़ो वठण बाद उनखे पधरो करण या न करण बाबति मंज़ूरी। PTI मां निकाली ॾिनल MPA Shahryar Sharjeel Sindh जे वॾे वज़ीर मुराद अली शाह सां मुलाक़ात, सियासी सूरत हाल ते ॻाल्हियूं। सेनेट चूंडनि में पार्टी खे वोट न ॾियण तां शहरियार शर खे PTI मां निकाली ॾिनी वई। यौम पाकिस्तान अॼु भरपूर क़ौमी जोश ऐं जज़्बे सां मल्हायो पियो वञे। इस्लामाबाद में 31 ऐं सूबाई राजधानी वारनि शहरनि में 21 तोपनि जी सलामी सां ॾींहं जी शुरूआत। سنڌ جي وڏي وزير مراد علي شاهه ۽ گورنر سنڌ عمران اسماعيل مزار قائد تي حاضري ڀري. مزار اقبال تي گارڊز جي تبديلي جي پروقار تقريب. هوائي فوج جي چست جٿي فرض سنڀالي ورتا. سنڌ جي مختلف شهرن ۾ به ريليون ۽ تقريبون ڪوٺائڻ جو سلسلو جاري. پاڪ فوج يوم پاڪستان تي نغمو جاري ڪري ڇڏيو. اتحاد، ايمان ۽ تنظيم جي مدد سان ڪنهن به چئلينج کي منهن ڏئي سگهجي ٿو. اڄوڪي ڏينهن ڪشميري ڀائرن کي به ياد رکڻ گهرجي. پاڪستان کي مديني ۽ خوشحال رياست بڻائڻ لاء پرعزم آهيون. صدر عارف علوي ۽ وزيراعظم عمران خان جا يوم پاڪستان تي خاص پيغام. خيرپور ۾ رينجرز جي گاڏي ڀرسان ڌماڪو، 2 اهلڪارن سميت 4 ڄڻا زخمي، پوليس موجب رينجرز جي گاڏي مال روڊ تان گذري رهي هئي ته ڌماڪو ٿيو، زخمين ۾ رينجرز اهلڪار امجد ڀٽي، رياض حسين لاشاري ۽ ٻيا شامل. S S P Khairpur Amir Saud Magsi واقعي واري هنڌ پهچي جائزو ورتو، پوليس ۽ رينجرز جو سرچ آپريشن جاري. پير ڳوٺ ۾ بااثرن طرفان ڳالهائڻ جي سگهه کان محروم ڳوٺاڻي جي تذليل ۽ وحشياڻو تشدد، ڳوٺ حشو ڪانهر ۾ محمد صديق ڪانهر جو مٿو، شهپر ۽ ڀروون ڪوڙي تذليل جو نشانو بڻايو ويو. وارثن جو چوڻ آهي ته بااثرن پورهيت کي بنا جواز تشدد جو نشانو بڻايو. ڏهرڪي ۾ ڪتي جي حملي ۾ زخمي ٿيل نوجوان عبدالغني ڪانيو لاهور جي اسپتال ۾ دم ڏئي ڇڏيو، نوجوان کي 3 ڏينهن اڳ ڪتي ڏاڙهي زخمي ڪيو. ڏهرڪي، ميرپور ماٿيلو ۽ ٻين اسپتالن مان ويڪسين نه ملڻ سبب کيس لاهور منتقل ڪيو ويو، فوتي نوجوان جو ڀاء ويڪسين نه ملڻ سبب دانهون ڪندو رهيو. ساڳئي علائقي ۾ وڌيڪ 2 نينگرن کي ڪتي ڏاڙهي زخمي ڪري ڇڏيو. ۽ پنوعاقل ۾ مهينو اڳ پراسرار نموني فوت ٿيل ميرپور ماٿيلو واسڻ ناري جي وارثن سندس مڙس سهري ۽ ڏيرن تي قتل جو الزام لڳائي ڇڏيو. ڳوٺ قاضي لال بخش واسڻ سمهرا مهينو اڳ پنوعاقل ۾ پراسرار نموني فوت ٿي هئي. سندس مڙس واقعو آپگهات قرار ڏنو هو. ناري جي وارثن الزام هنيو آهي ته عاقب ڪلور زال سمهرا تي تشدد ڪندو هو، کيس قتل ڪيو ويو آهي. السلام عليڪم ٽائيم نيوز سان گڏ مان آهيان حميد شيخ. هيڊلائنز زباني ٿيون تفصيلي خبرون هن بريڪ کان پوء.